ब्रह्मणां ब्रह्मणस्पदानं ब्रह्मणोतपस्वेददातरं श्री महागणाधिपतये नमः। ओम भद्रं कर्णे वत्सुरदाभदेवाः भद्रं वक्ष्ये माक्षपरिजस्मि अवद्माम् अवद्वक्तारम् अवश्रोधारम् अवधातारम् अवदाधारम् अवानोचानोऽस्यम् अवव्रताद् अवदक्षिणार्थाद् अवश्राद्धाद् अवोद्धरार्थाद् सर्वधोमां भागिभागिनमन्ताद् वान्मे त्वं चिन्मयः त्वमानन्दमय त्वं ब्रह्ममयः त्वं दक्षिदानन्दापति योति जगदिदं तद्धो राधते सर्वं जगदिदं तत्तस्तिष्ठति सर्वं जगदिदं त्वैरयमेष्यति त्वं भूविरागो नलो निलो नभः त्वं जगद्भारि वाक्परिमितावदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं देकत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं मूलाधार ॐ गङ्गणपतये नमः। एकदन्तादविस्महेवक्तदन्ताद धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात्। एकदन्तं चतुर्दन्तं विघ्नानं वारुमङ्गुदम् अभयं वरदम् अभीददानं भुजगध्वजम् रक्तं लम्बोदरं दूर्पकर्णकं रक्तपादं रक्तगन्धानुयुक्तां रक्तोद्वेदभोजितं वक्तानुकम्बिनं देवं जगत्कारणमक्षितम् आवेत्पोतन्यतस्यादौ प्रकटे पुरदात्महस्यायन यदि मोह आत्तास्यति पापीयान् भवति सकलवर्त्राद्युम्यं गामधेते तं तमनेन दातयेत् अनेन गणपतिमविषिञ्जति जपात्मे भवति तदोद्या मनस्सञ्जपति सविद्यावान् भवति चिदर्पणवाक्यं ब्रह्माध्याचरणं विद्यात् अविवेकिकताच धूम्रसिन्दूरयुक्तं विकटं प्रकरोत्खडम् एकदन्तं प्रलम्बोत्थं नागयज्ञोपवेदनं त्रयक्षं गजमकृष्णं मुकुटं दत्तपादं दण्डपाणिञ्च वरदं ब्रह्मण्यं ब्रह्मचारिणं पुण्यं गणपतिं दिव्यं विघ्नराजं नमाम्यहम् देवं गणपतिं नादं विश्वस्याधेद्गाविनं देवानामधिकं श्रेष्ठं नादकं दुविनादकं नमामि भगवन् देवम् अद्भुतं गणनादकं वक्रतुण्डः प्रचण्डादय उग्रतुण्डादतेर्भः चण्डादय गुरुदण्डादय दण्डदण्डादतेर्भः स्तोन्मत्तप्रमत्तादय नित्यमत्तादतेर्भः मास्तमस्यामि गङ्गाप्रायतेर्भः ओंकाराय षट्काराय महाकारायतेर्भः मन्त्रमूर्ते महायोगिन् जातवेदर्भोर्नमः मेघाजय मेघवर्णाजय मेघेश्वरटभोर्नमः घोराजय घोररूपाजय घोरघोरादतेर्भः पुराणपूर्वबूध्याजय बृहदादर्भोर्नमः मधोत्कट नमस्ते नमस्ते दण्डविग्रह विनादक नमस्ते नमस्ते भक्तवत्सल भक्तप्रिया दान्ताजय भातेजस्विनेर्भः यज्ञाय यज्ञहोत्रेजय यज्ञेद अदर्भोर्नमः नमस्ते शुक्लभक्माङ्ग शुक्लमालाधराय मदक्लिन्नक भोलाजय गणाधिपततेर्भः प्राप्नोदे रुद्रस्वाभय ब्रह्मच्यते धर्मिणी जने पुत्रं कन्याभर्तारमाप्नुयात् प्रभादीलपदेत्तानं बन्धो बन्धातुमुष्यते चित्तसिद्धिं वाप्नोति प्रद्यात् उत्तमङ्गलं सर्वमङ्गलमाङ्गल्यं सर्वपापप्रणादनं सर्वकामदमुन्यं प्रदामि ओंकारबिन्दुसंयुक्तं नित्यं जायन्ति योगिनः कामसंमोक्षं ओंकाराजरपोर्णवः नमन्दिरत यो देवा नमन्त्यप्रदा यो गुरो सर्वदेवानां यकाराजरपोर्णवः मनस्करं नमस्कृतं नमस्करोमि भास्करं अकिञ्चनातिमार्जनं चिरन्दनं पुरारिकोतनन्दनं पुरारिप्रपञ्चनाथं जय विनायक चिन्मय परशिवदी प्रभो गणपते परिपूर्ण வாழ்வருள்வாயே प्रभो गणपते गणपते
नमः ओम गणाध्यक्षाय नमः ओम विघ्नराजाय नमः ओम विनायकाय नमः ओम द्वैमातुराय नमः ओम सुमुखाय नमः ओम प्रमुखाय नमः ओम सन्मुखाय नमः ओम कृतिने नमः ओम ज्ञानदीपाय नमः ओम सुखनिधाये नमः ओम सुराध्यक्षाय नमः ओम सुरारिभेदे नमः ओम महागणपते नमः ओम मान्याय नमः ओम महन्मान्याय नमः ओम मृडात्मजाय नमः ओम पुराणाय नमः ओम पुरुषाय नमः ओम पूष्णे नमः ओम पुष्करिणे नमः ओम पुण्यकृते नमः ओम अग्रगण्याय नमः ओम अग्रपूज्याय नमः ओम अग्रगामिने नमः ओम मंत्रकृते नमः ओम चामीकर प्रभा ओम सुमुखाय नमः गजंताय नमः कपिलाय नमः गजगन्निकाय नमः लंबोदराय नमः विकटाय नमः विघ्नराजाय नमः विनायकाय नमः धूमकेतुवे नमः ओम गणाध्यक्षाय नमः पालचंद्राय नमः हेरंबाय नमः वक्रतुंडाय नमः शूर्पकर्णाय नमः नाना सिद्धि विनायकाय नमः ओम नमो भ्रातपतये नमो गणपतये नमः ब्रह्मपतये नमः लंबोदराज एकदन्ताज विघ्नविनाशिने सदुदाज श्रीवरदमूर्तये नमो नमः महागणाधिपतये